ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के। अउ अभी एक खबर आए हे प्रतापपुर ले, जिहां बीओ के लापरवाही सामने आए हे। आप मन ला खबर बताथन, दिव्यांग शिक्षक अउ कर्मचारी मन के ड्यूटी चुनावी ड्यूटी लगा दिए गए हे। बीओ ह लगा दिस दिव्यांग मन के चुनावी ड्यूटी। अउ उहें कलेक्टर ह बीओ ला दिस शो काज के नोटिस, अउ 2 दिन के भीतर मांगे हे जवाब। अउ उहें कलेक्टर ह अनुशासनात्मक कार्रवाई के चेतावनी दिए हे बीओ ला। हमन देखत हन, अभी पंचायत चुनाव चलत हे, अउ उहें जो बीओ हे, ओह दिव्यांग शिक्षक अउ कर्मचारी मन के ड्यूटी लगा दिए हे। एमा बीओ के लापरवाही देखे ला मिलत हे। निर्वाचन म गलत ड्यूटी लगवाए गए हे, जेला लेके कलेक्टर ह शो काज अउ 2 दिन के भीतर जवाब भी मांगे हे। अउ इही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर जिशान खान हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा खबर। जिशान जी, बीओ ला शो काज नोटिस जारी हो हे, का हे पूरा मामला? जी नीरज, आप मन ला बताना चाहूँ कि त्रिस्तरीय पंचायती राज चुनाव जो प्रथम चरण के होए रहिस हे, ओमे विकासखंड शिक्षा अधिकारी हे जनार्दन सिंह, इनके जिम्मेदारी दे हे जिला निर्वाचन कार्यालय से मतदान के गठन करे बर। और मतदान दल के गठन के दौरान ये का करिन कि जो विकलांग कर्मचारी हे, ओमन के भी ड्यूटी लगा दे, जबकि जो निर्वाचन संदर्शिका हे, ओकर जो 3(1)(6) हे, ओमे स्पष्ट उल्लेख हे कि जो शारीरिक रूप से जो सक्षम नहीं हे, ओमन के चुनाव कार्य में ड्यूटी नहीं लगाना हे। लेकिन सब जानकारी होए के बावजूद भी विकास अधिकारी जो जनार्दन, वो एमन के विकलांग मन के ड्यूटी लगा देहिन, जेकर वजह से कलेक्टर जो दीपक सोनी हे, मामला ला बड़ा गंभीरता से हे और विकासखंड शिक्षा अधिकारी जो जनार्दन सिंह हे, एक शो कॉज नोटिस काटिन हे, 2 दिन के अंदर जवाब मांगिन हे, जवाब संतोषप्रद नहीं हे, अनुशंसात्मक कार्रवाई करे के चेतावनी दीन हे। जी नीरज। जिशान जी, बात करबो जो शिक्षक हे उंखर, त उमन कोन गांव के शिक्षक हे अउ का कुछ कहना हे वो शिक्षक अउ कर्मचारी मन के? देखो, आप मन ला बताना चाहूँ, लगभग 10 से 12 जो कर्मचारी हे, वो विकलांग कर्मचारी हे और मानसिक रूप से भी कुछ ओमन के दिमागी स्थिति ठीक नहीं हे, वो विकलांग के श्रेणी में आथे। वो प्रतापपुर विकासखंड के ही रहे वाला हे और ओमन के आरोप हे कि जानबूझ के विकासखंड शिक्षा अधिकारी ला हमन ला परेशान करे बर हमन के ड्यूटी लगाइस हे। जी नीरज। जी, जिशान जी, अब ये मामला ल लेके अब का कुछ कार्रवाई करे जात हे प्रशासन के द्वारा, कलेक्टर के द्वारा? जी नीरज, आप मन ला बताना चाहूँ, अरे पूरा मामला गंभीरता से लेहे हे और तत्काल ये मामला में विकासखंड शिक्षा अधिकारी जो जनार्दन सिंह हे, ओके शो कॉज नोटिस काटे गए हे और 2 दिन के अंदर जवाब गए हे। अगर ओकर द्वारा संतोषप्रद जवाब नहीं दे जाही, तो निश्चित ही ओकर ऊपर निर्वाचन आयोग द्वारा कड़ा कार्रवाई करे जाही। जी जिशान जी, अभी दूसर चरण के मतदान शुरू हो गए पंचायत म, त कोन तरह के माहौल ओ कति के लोगन म देखे ला मिलत हे? नीरज, आपके बताना चाहूँ, आज सूरजपुर जो जिला हे, इसमें प्रथम चरण के जो मतदान हे, वो तो हो चुकिस हे। आज जो हे, द्वितीय चरण का जो हे, आज सूरजपुर जिला में जो दो ब्लॉक हे, श्रीनगर और, वहाँ पे दोनों ब्लॉक में आज सुबह 7 बजे से ही मतदान का जो प्रक्रिया हे, वो प्रारंभ हो गिस हे और ये दो ब्लॉक में मतदान होत हे और अवइया जो 3 तारीख हे, ओमे प्रतापपुर और ओड़गी ब्लॉक में चुनाव होही। जी नीरज। वोटिंग के प्रतिशत के बात करबो जिशान जी, त कतेक प्रतिशत अभी मतदान हो चुके हे? जी नीरज, अभी तक जो मोर पास खबर आइस हे, सुबह से लेके अभी तक 17% मतदान हो चुकिस हे ये दोनों जगह पे। सुरक्षा के बात करबो जिशान जी, त कोन तरह के सुरक्षा व्यवस्था हवय ओती, का कुछ तनाव के स्थिति तो नहीं बनत हे मतदान ला लेके? जी नीरज। हेलो। जिशान जी, मैं पूछत हंव कि जइसे वो कति अभी चुनाव चलत हे, जी। तो जो प्रत्याशी मन के माहौल रहिथे, वो एकदम गरम रहिथे, तो कुछ तनाव के स्थिति तो नहीं बनत हे ओती? नहीं, अभी तक तो कोई खबर तनाव के स्थिति है, एक आध दो जगह छोड़ के, ये टाइप स्थिति अभी बननी तनाव वाला। बाकी शांतिपूर्ण ढंग से मतदान के प्रक्रिया चलत हे। प्रशासन के बात करबो सुरक्षा व्यवस्था के, तो पुख्ता इंतजाम करे हे कि नहीं प्रशासन ह सुरक्षा के, जिशान जी? प्रशासन पूरी तरीके से तैयार है, सुरक्षा के भी व्यापक इंतजाम करे गए हैं। जो जिला के कलेक्टर हैं धोनी और एसपी राजेश कुकरेजा अपन पूरे के जो अप्रिय घटना होए बर प्रशासन पूरी तरीके से मुस्तैद है। सुरक्षा के भी पुख्ता इंतजाम करे गए हैं ताकि कोई प्रकार के गड़बड़ी न हो, एकर भी पूरा है और अभी तक के शांतिपूर्ण मतदान चलत है। जी जिशान जी, ये तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। फिर अपडेट लिए बर फिर जुड़बो आप मन संग। त ए रिहिस हे प्रतापपुर के खबर, जिहां दिव्यांग शिक्षक अउ कर्मचारी मन के ड्यूटी बीओ ह लगा दिए हे। उहें कलेक्टर घलो ह ओला शो कॉज नोटिस जारी कर दिए हे, 2 दिन के भीतर जवाब मांगे हे। अउ प्रतापपुर क्षेत्र म घलो अभी जो मतदान हे, दूसर चरण के मतदान चलत हे, वो जोर शोर से चलत हे। लोगन मन म काफी उत्साह देखे बर मिलत हे। लगातार आप मन ला हमन चुनाव के खबर बतातेच रहिबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।